लेंजी दे 2 महीने चलावे के बारे में नत नहीं आ जा ना नहीं बुझे तबे ना चली 2 महीना। हाय अरे मम्मी जी के बस नहीं के चलत के मंच बाटे कोह तड़की में महीना दिन चले ये सब 15 अरे मम्मी जी की बस नहीं चलत ना तो कहियो नो कि माटिए ले बरवा माज ले आ माटिए देहे में लगा के ना हो लो सबनो लाइलू बंद कर दिहन देखिए फेंको कि जौन बुए तौन बिला जा ले जाई तर उपास से अरे ऐसे करत रे दीदी जी खोइलो ना होला आधा पेट खा के भर दिन ओइगन छटपटा के कोनो गरैया उपाय खा मर नहीं जा हो जौन से नहीं चले के सबसे बढ़िया दीदी सबसे बढ़िया हमने के को दिन नहीं हर में टिकबू को दिन ना और बुढ़िया 4 दिन खाना ना खाए मिले बैठे दिमाग ठंडा हो तनी जाए औरी दी हसा खाता ए बचिया ए फेरा में मत रह जा अकेले बुढ़िया रहेले त मुर्गा मछली निर खा ले हमनी भी खाली कंजूसिया देखावे ले बुढ़िया। अरे कहां बाड़ू सा मुंह धरे में तनी नून पानी दे त पीली। हां दे तनी मम्मी जी हाय कौन मन करता कि ले जाके फेंक आई एक मुंह पे उनका